तो हे झा, तो संगवारी हो, अगर आप मन सुतत हवा तो जाग जावा, अगर जागत हवा तो उठ के बैठ जावा, और अगर आप मन प्रेशर लगत होही तो फिर करके आ जावा, काबर कि हमर गांव में मतलब कि शुरू होवइया हे फैशन शो। तो चला शुरू करथन हमर शो ला और देखाथन आप मन ला कि हमर गांव में का होने वाला हे। चला। तो संगवारी हो, हमन के शो चालू होवइया हे भाई, शो चालू कर टीवी। हाँ, तो संगवारी हो, ये देखत हा आप मन कि हमन के टीवी मतलब कि शो चालू हो चुके हे। तो चला हमन के शो ला आगे बढ़ाथन और फिर देखथन। भाग! तू भाग! तू भाग जा! मैं कहता हूँ तू भाग! तो संगवारी हो, ए का होवत हे? तो संगवारी हो, जैसे कि हमन एमेर आएन तो हमन ला देखथन का कि एमेर तो अफरा तफरी नहीं, बल्कि एमेर तो खदर बदर चलत हे। तो आवा हमन पता लगाथन कि एमेर होत का हे। तो संगवारी हो, ए हमर गांव के लौंडा हे, जेकर नाम हे भोकलो, और ए हमला बताही कि यहाँ मेर होत का हे। तो भाई, अपन थोड़ा बता दहा का कि मेर होत का हे। मैं ना कछु नहीं आया। भगबे। ए, तो संगवारी हो, चला हमन एमन ला छोड़थन, हमन खुद पता लगाबो कि मेर होत का हे। तो संगवारी हो, अब ओ मेर तो हमला पता नहीं चल पाइस, लेकिन अब यहाँ मेर मिशन हमन ला मिल गए हे। यहाँ मेर एक सस्ता सलमान खान। स्वागत तो करो हमारा। खान, जो कि बीड़ी की तलाश में रहिस हे। संगवारी हो, हमन ओला अपन बीड़ी ल देहन, और अब वो हमन ला बताही कि मेर होत का हे। का महूँ देखा टीवी में? हव। का मोर घर वाला देखा टीवी में? हव। कहाँ टीवी? ए दे। यार, महूँ नहीं याद कहाँ। तो संगवारी हो, ए मेर तो कोनो कुकुर तक नहीं भूकत हे। तो चला, हमी मन आगे बढ़थन और देखथन कि शो मा होत का हे। तोरे दिल ला रटा के ले टोरे वो बेनी वाली, मोला आंसू मा आज चिभोरे वो बेनी। हो, अगर ऐसे फैशन शो चलही तब तो डोकरी मन आत्महत्या कर ली संगवारी हो, आत्महत्या कर ली। तो संगवारी हो, ए काय, अभी हमन के शो पूरा स्टार्ट हो चुके हे और एमन लात दे के सुतत हे। संगवारी हो गए, ए, लात दे के नहीं सुतना, उठा रे, हट, हट, शो चलत हे अभी। साले हो, लात दे के सुतत हे, पैसा फोकट के ले हे, नाश्ता फोकट के खा। तो चला संगवारी हो, हमन के शो चालू हो गए, हमन के पब्लिक मन पूरा देखे बर भीड़ लगावत हे, तो आप मन भी देखत रहो। त शो ला चालू करे बर हमन के मतलब कि शो मा अवइया हे हमन के एंकर भैया, तो स्वागत करो हमन के तालियां और गालियां से। ए भोसड़ी के, चालू कर। भाग रे रोगहा। त संगवारी हो, आज के शो मा आप मन सबके स्वागत हे। का तुमन कोनो टूरी जगह प्यार करे हा? नहीं करे हन। ठीक करे हा। त संगवारी हो, आज के शो के खुशी मा तुमन ला मैं एक ठा शायरी सुनाए चाहत हा। त अदाब करहा। जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और बाथरूम के रहत ले तरिया में हाग कहते हैं। अरे अउ कतेकन भूकबे, अपन नौटंकी अउ कचरबाजी बंद कर और शो ला चालू कर। संगवारी हो, हमन शो ला चालू करत हन, त आगे, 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 आगे हमर फग्गू बाई आगे, तालियां। चौरा मा गोंदा रसिया मोर बारी मा पताल रे, चौरा मा गोंदा, चौरा मा गोंदा। आगे स्वाद, अउ कबे जल्दी कर, जल्दी कर के। अरे, अइसना शो मैं आज तक नहीं देखे हूँ। मन डोले मेरा तन डोले, मेरे दिल का गया करार रे। ये देख, वाह, पूरा गांव के डिलवा ला फोड़े तो एक ठो सांप निकलिस हे। ओहू ये पिटपिटी फैशन शो में घूमत हे। ले। त संगवारी हो, हमर फैशन शो ला आगे बढ़ाते हुए अब हमन लानथन खदबदहा शो, त देखते रहा। हर ढीमरा कीने में कर दो जाल, हक ढीमरा कीने में कर दो जाल, फंस गई जल मछली। अरे कीने में कर दो जाल, फंस गई जल मछली। अरे कहन लगे मोसे बब्बा, एरी बउरी के कहन लगे मोसे बब्बा, कहाँ गउ चिलम तमाकू को डब्बा।